आसो के दौरा घाटी पले के अरे जइबा कि ना जइबा ए सैया बोलइबा कि ना अइबा। आसो के दौरा घाटी पले के जइबा कि ना जइबा। आसो के दौरा घाटी पले के जइबा कि ना जइबा। ए सैया घर अइबा कि ना अइबा। ए सैया घर अइबा कि ना अइबा। आसो के दौरा घाटी पले के जइबा कि ना जइबा। आसो के दौरा घाटी पले के जइबा कि ना जइबा। ए सैया घर अइबा कि ना अइबा। बाहरा से सभा कर बला मायले घरे आई बनाता के जाई मारा के टहो करे। हाँ बाहरा से सभा कर बला मायले घरे आई बनाता के जाई मारा के टहो करे। लइका सन के कपड़ा नया लइबा कि ना लइबा। लइका सन के कपड़ा नया लइबा कि ना लइबा। ए सैया घर अइबा कि ना अइबा। चौबीसा कोसिया के भारा हम भखनी कैसे के आई सैया काला सादिया ढकनी। हाँ चौबीसा कोसिया के भारा हम भखनी कैसे के आई सैया काला सादिया ढकनी। दर्शन छठी माई के आके पैबा कि ना पैबा। दर्शन छठी माई के आके पैबा कि ना पैबा। ए सैया घर अइबा कि ना अइबा।
पूजाई आई बना तो घाटे के हो बाजन बाजाबाई राजा धूमधाम से करे के बा छठी के पूजाई आई बना तो घाटे के हो बाजन बाजाबाई महेश खेसारी गीतिया संगे गईबा कि ना गईबा महेश खेसारी गीतिया संग में गईबा कि ना गईबा ए सैया घरे अइबा कि ना अइबा अशोक के दौरा घाट पले के जइबा कि ना जइबा अशोक के दौरा घाट पले के जइबा कि ना जइबा ए सैया घरे अइबा कि ना अइबा आई भैया हम सुभाष राजा जी रउआ सबके एगो छोट परिवार के कहानी सुनावत तनी। देखी जौना परिवार में कुल 2 गो सदस्य बा, एगो माई या एगो बेटा। वो माई के देखी छठ पर्व के दिन अचानक अनहोनी हो जाता वो लड़का के साथ। अब देखी वो अपना माई खातिर वो छठी मैया से कैसे गुहार करता लड़का। हमारे भखौती बरत भूखल रहली माई पड़ल बीमार बाकी खैली न दवाई ई का तू कैलू हमारा संगे छठी माई छोड़ दिलू जग में हमके तू गर बनाई छोड़ दिलू जग में हमके तू गर बनाई हमारे भखौती बरत भूखल रहली माई पहरल बीमार बाकी खैली न दवाई ई का तू कैलू हमारा संगे छठी माई छोड़ दिलू जग में हमके तू गर बनाई छोड़ दिलू जग में हमके तू गर बनाई। अब बताइए हम केकरा से पढ़ा के खातिर कहबे बताइए। अगर आज हमार माई रहती तो रउआ दुआरे हम दौड़ा लेके अइती हे घाट पर हम पढ़ा के उड़ैती है माई। छिनलू सहारा मैया हमारा जीवन के करा से करे बायब बात अपना मन के माई माई छिनलू सहारा मैया हमारा जीवन के करा से कहे बायब बता अपना मन के ठीक रहे माई हमार मैया हो ये छठी मैया ठीक रहे माई उठल पुआवा पकाई आंगना में गिर गई चक्कर खाई छोड़ दिलू जग में हमके तू गर बनाई छोड़ दिलू जग में हमके तू गर बनाई। देखी माई हाई स्वेटर हाई टोपी हमर माई हमरा खातिर किन के लिए लेके हमार बबुआ छठ घाटे पहिर के गई माई। अब बताई स्वेटर और टोपी देखे खातिर हमार माई ना रहती है माई। रउआ चमत्कार दिखा ले आइल
घाट पर पहिन के अवतार याद बड़ी मैया हो ये छठी मैया अवतार याद बतिया कैसे भुलाई का करी हम मैया दिन बतलाई छोड़ दिल जग में हमके तू कर बनाई छोड़ दिल जग में हमके तू कर बनाई। ए माई रउआ के यूपी बिहार दुनिया संसार पूजता बताई हम रउआ ऊपर कैसे विश्वास कर लिए माई हमारा माई के प्राण लौटा दिए ना तो हम यही चारों चौखट पर अपन जान दे दे माई। साचहू में बारू जदि कर चमत्कार हो प्राण लौटा दी मैया माई के हमार हो। ए माई चमत्कार दिखा दो साचहू में बारू जदि कर चमत्कार हो प्राण लौटा द मैया माई के हमार हो। सोनू आदित्य भैया हो ये छठी मैया सोनू आदित्य हर साल कोसिया भराई डलन सुबह सदाऊ महिमा सुनाई छोड़ दिल जग में हमके तू गर बनाई छोड़ दिल जग में हमके तू गर बनाई।